रात भर समय बिताए लगे, कोन? लखन लाल सेवा करत हे, हे नी? हाँ, शिव जी कहे लगे, महाराज, मैं सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहार कहार, महार महार। उही फूल ला लाने बर जात हंव। आप तो त्रिकालदर्शी हो, हे नी, सब जानने वाला हो, बता देते। कहे लगे, बेटा, वो जगह बड़ा मौत के जगह हे रे, उहाँ जिन बड़े बड़े वीर ते मन वापस नहीं आए। तब तो लखन लाल कहे लगे, तोर कृपा होही ते मोला प्राप्त हो जाही महाराज। संत दरस जिमि पातक टरही, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जाथे कथे मालिक। त ते तो बड़े जान संत, दया कर देते। कथे सुन बेटा कि सालकेवरा राजा, सीमंतनी रानी, ओकर आठ झन बेटी, सात झन मन सत बहिनी देवी हे, अउ आठवां नंबर के मनुष्य बन, हे नी? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, उही देवी मन बनथे, अउ ऊपर में फूल फूलथे ना, वो फूलवासन कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला जे प्राप्त करे बर जाथे, ते देवी मन से विजय नहीं पाए सके। सत बहिनी माता मन से विजय पाबे, एकरे सेती आदमी अपन प्राण ला गंवा देथे। त कइसे विजय पाहूं महाराज? कहे लगे, हाँ, तोला वो साधु रूप में जाना पड़ही, साधु रूप में। छत्री रूप में जाबे त उहाँ प्रवेश करे नहीं सकस। साल्व देश, सालकेवरा राजा, सीमंतनी रानी, ओकर आठ झन बेटी, सात झन मन सत बहिनी देवी, उही मन सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अतका बन। ऊपर में फूल फूलथे ते फूलवासन कन्या, उही मनुष्य तन। अउ वो मनुष्य तन ला प्राप्त करे बर जाथे, लेकिन वो देवी मन से हारथे अउ प्राण ला गंवा देथे। त कइसे करूं? तोला साधु बने ला। त मैं कइसे साधु बनहूं बाबा? कथे बना दिस गा। तो शिव जी एक दो थ्री, 50 दो मेरी कही कइसे? हाथ ला करत देरी हे, दाढ़ी मेछा सब झोली, ये धनुष बाण ला एमे कोचक दे, कतका जवान दिन्नर दिन्नर शुरू होई पता नहीं लगे। भाई दुश्मन के नगरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने माला दे दी, एक ठन, ये माला ल धर, कोई भी संकट आही ना, त शिव जी के नाम जाप कर देबे, अउ अपने शिव जी, अउ माला दे दिस, जगत गुरु हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला ल पहिरा दिस गा, अउ आँखी ल मूंद बेटा, तोर भुजा में छे कोरी जुगती मोहनी का आवाहन करत हे, हे नी? हाँ, आँखी ल मूंदे हे, शिव जी के नेत्र से वो देवी मन निकले लगे, छे कोरी जुगती मोहनी। तब जय महोबा के महामाई वो, अपरा पितृ बहता, 64 जोगनी, मोर पुरखा के भैया, भुजा में रहो सहाय। आल्हा के बल काबर नहीं जाने आदमी? आल्हा कतका बल रहिस हे? हाँ, छे कोरी जुगती मोहनी ओकर भुजा में निवास रहिस हे। अउ मैहर के शारदा मैया कृपा, एकरे सेती आल्हा के बल ल कोनो जानेच नहीं पाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुजा में विराजमान होगे काकर? हाँ, लखन लाल के भुजा में। वो तो इसने बलवान हे, शेष के अवतार के नाम में जे धरती ल बोहे हे। अउ ओकर भुजा में देवी के निवास होगे। अब देख बेटा, तीन ठन चीज बतात हंव, कइसे? साधु के रूप ल त्यागबे मत, क्रोध मत कर, हे नी? साधु के रूप ल त्यागना नहीं हे अउ क्रोध नहीं करना हे। क्रोध में बुद्धि नाश होथे अउ साधु रूप ल त्यागबे त फेर उहाँ खतरा तोर बढ़ जाही। हाँ, त कइसे करों महाराज, कइसे जानों? अइसे किहिस तब 16 कोस के अमरइया हे, अउ बीच में सरोवर हे, शिव जी के मंदिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सत बहिनी मन आधा रात को सरोवर में स्नान करे बर आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओमन तो आठ बहिनी का महाराज कथे, वो फुलवासन नहीं आय ना, देवी मन आथे स्नान करे बर। ओमन निर्वस्त्र स्नान करथे बेटा, उही छल में बड़े-बड़े वीर मन प्राण ल गंवा देथे। निर्वस्त्र स्नान गंगा में। हाँ, निर्वस्त्र स्नान करही, ओतकी समय ते कपड़ा लुका देबे ओकर। लखन लाल कथे, कइसे गोठियाथस महाराज, मैं छत्री हूँ अउ नारी के कपड़ा ल कइसे लुकाहूँ? त ओमन देवी छल करत, त ए भुजा म बइठे ते का काम करही, ओकरे बर भेजत। अउ कपड़ा लुकाबे, तब जाबे अउ कबे, हे नी? हाँ, तुम्हर छोटे बहिनी दान करो, तब कपड़ा दूहूँ कहि कबे। हाँ, संकल्प करवा ले। फुलवासन, क्रोध मत करबे, अउ साधु रूप ल त्यागबे मत, तहन तोला फुलवासन मिल जाही। कथे, "हव गुरुजी।" कहि जइसे आँखी मूंदिस हे, शिव जी अंतर ध्यान होगे, अउ लखन लाल आकाश मार्ग म उड़े लग गे। काबर भुजा म देवी मन के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते, चलते चलते, अरे साल्व देश को पहुंचे। चलते चलते, चलते चलते, अजी साल्व देश को पहुंचे। अजी साल्व देश में जा करके, अजी साल्व देश में जा करके, निवास जी करते। चलते चलते, चलते चलते, अजी साल्व देश में पहुंचे। पहुंचे लगे। कोन हा? है नी, लखन लाल। उही अमरैया कर पहुंचिस गा। 16 कोस के अमरैया, बीच में सरोवर, काजर बरोबर पानी दिखत हे। हाँ, शिव जी के मंदिर देखिस, कथे, "बा, इही सरोवर हरे।" उही शिव जी के मंदिर में बइठ गे, माला जाप करत हे। ओला भूख लागे, न नींद लागे, वो तो विजय हे, न खाए के जरूरत हे, न सूते के जरूरत हे। भजन करत हे दादा। 6 बजे बइठे हे ते 3 बजे लग गे, पहाट होए लग गे। ओतकी जुवार ओमन सब निकलिन, सातों बहिनी स्नान करे बर सरोवर में जाए बर, 16 सिंगार करे हे, अउ सातों बहिनी चले आत रहन। तब सुआ नाचे सात बहिनी, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनिया। पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के ओढ़ैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। अतका कथा के विघ्न बाधा हे, है नी? हाँ, गोड़ हाथ लमई ते नी भाजे दादा, आई घुच न बहिनी, जांगर जांगर पिरा गे, है नी? वो तो आराम फरमात हे, कहाँ? हव, काकरो ऊपर ओधी ते काला भजन करे। अब मुंह फारत के समझ जा। हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताली बजा के हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई घाव मन शुरू कर। तहू मन, एमन हिच कहीं नहीं। हमीच मन भजबो, वहू मन तो खाए हे कहीं। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा दे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, बाई गो दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, बाई गो दीवानों का दीवाना। बाई गो दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया। उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे, कहीं सही फटर फिटिर करत हे। कई झन लइका धरे ते मन नहीं टांगत हे, काबर अइसे टांग दी तो कल लइका उलन ले। तो ओकरो बर बतात हन, आगू में बइठे तेला थोभत रहिसे। कम से कम हाथ के तो उपयोग करो। तब दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गो दीवानों का दीवाना। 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 एक सौ बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। लखन लाल माला जाप करत हे अउ सातों बहिनी स्नान करे ल पहुंचिन उहां गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अंग में वस्त्र नहीं है। हाँ, जजरंग जजरंग कूद दिन पानी में। ही, छूने आई। पानी बुड़ौला खेलत हे। देख, अइसे निर्वस्त्र स्नान गंगा म करे के नहीं हो। हाँ, भगवान चीर हरण करिस त कारण का हे? अइसे भाई, ये वस्त्र काबर बने? मर्यादा बा। भागवत कथा के प्रसंग में हे, ग्वालिन मन के भगवान कृष्ण कपड़ा लुका दिस। हाँ, ये कपड़ा काबर बने हे, एकर महत्व समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर लड़का मन निर्वस्त्र स्नान करत गंगा में, है नी, तो गंगा जी पास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। कइसे? अगर लड़की मन निर्वस्त्र स्नान करत हे गंगा में, तब वरुण देवता के बास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। नानमुन बात हे, ओकरे बर तो मर्यादा बने। ए मन देवी हे, सत बहिनी अउ इसने स्नान करत हे। हाँ, लखन लाल कथे, माँ, है नी, ए कपड़ा टार देते हो कल। वो तो छे कोरी जुगती मोहनी हे दादा। अब देवी से देवी छवि ये पही, मातृ शक्ति से, वो कोनो पुरुष नहीं पा सकता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हवा बरोबर अइस, सब्बो कपड़ा समेट के मंदिर में कोचक दिस गा। कइसे? अब धरिस बाल्टी लखन लाल, अभी मन पानी बुड़ौला खेलत रहा। हाँ, वो हाथी होइल धरिस तहाँ निकलिस अइसे। हाँ, पानी एक झन देखिस, आई, ये दीदी, ये दीदी, कइसे? कपड़ा नहीं हे, कहाँ हे ते? कहाँ जाही, दिखाही नहीं हे, कोनो नहीं आए। अतका माय आज देखी, ते नहीं हे कपड़ा। ओतकी जुवार वो बाबा निकलिस दादा, लखन लाल। बाल्टी धरे हे, हर हर महादेव। आई, ये साधु कब के आए? हम तो कभू नहीं जाना। आइस घटोदा वो कहे लगे, "ए नोनी हो, चलो निकलो।" 3 बजे का टभंग टभंग करत हे। मोला पानी अभिषेक करना हे शिव जी, चलो निकलो। त ओती के लेग जान बाबा, कथे, तुम्हर गंधलाय पानी नइ चढ़ावंव मैं, शंकर जी। चलो निकलो, अउ निकलो, कहे, अउ जान उधार। वो तो काला निकले, मर्यादा के सवाल हे, अंग में कपड़ा नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सातों बहिनी फंस गे गा। लखन लाल कथे, चल निकल, नी निकले, अउ जाए गड्ढा में। अरे निकलो ना वो, त सब ले छोटे रहय ते कथे, बता दे बहिनी, साधु महात्मा हे। अब गलती कर डारे हन, कइसे कर? तब कहे लगे, बाबा, हमन ये गंगा ल नी निकले सकन। का बाबा? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, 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 बाबा, अइसे किहिस गा। लखन लाल कथे, दुखही हो किहिस। कइसे? साल केंवरा राजा के हाथ लागे, सीमंतनी रानी, अउ ओकर आठ झन बेटी, अउ तुमन गंगा म निर्वस्त्र स्नान करत हो, पाप कमात हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खड़े रहय ते मन कथे, "ये त हमर ददा मन ला सब ला जानथे।" त छोटे रहय ते कथे, "साधु मन आँखी मूंदथे तहन सब ला जान डारथे।" अइसे कहाथे, दुखही तोरे कहे जानही, परिचय होही, जानत हे कहाथे। कहे लग गे, "हमर कपड़ा ल कोन लेग गे बाबा? अब कोनो आही त हमर मर्यादा खंडित हो जाही, दया कर देते। तुंहर कपड़ा राखे के मैं ठेका ले हूँ।" कइसे? गलती तुमन करो, कइसनो करके दया करते महाराज। लखन लाल कथे, "एक शर्त म कपड़ा मिलही।" कइसे? तुंहर छोटे बहिनी, सबले छोटे बहिनी फुलबासन ल मोला दान दो। अइसे किहिस त सब बहिनी मन कथे, "टार दई, हमन अतकी झन अन अउ नइ हमर छोटे बहिनी।" त वो छोटे रहय ते अउ रहय ते कइसे कथे? उसने झन ठउरे, साधु मन आँखी मूंदथे तहन जान डारथे। इच्छा बिगाड़था दुखही। अब दान करहू त करो, आठ बहिनी हो तुमन, सात झन आय हो, अब फुलबासन नइ आय, त ओला दान करो, अउ दान करहू त कपड़ा मिलही। हाव कहि देन या किहिस गा। ले बाबा, हाव दान कर, हाँ, हाँ, उसने नहीं, कइसे? जे गंगा मर्यादा बचाय हे तुंहर, ओकरे कसम खाव। ये साधु बड़ा चालू हे दई, ये तो कसम खवात हे। चलो पसर में गंगा ल उठाव। आव पसर में उठाइन, हाव, छेवो झन, सातो झन, अउ आँखी मूंदे हे, अउ गंगा ल आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाद में बोलो। हाँ, तेसुराम मंदिर पुजारी ओर से 30 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अउ ये मन, अउ चढ़ाए ते मन बाद में अनाउंस करही संचालक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा ल धरे हे अउ सातों बहिनी संकल्प करे लग गे। तगा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा ल प्रणाम करे लग गे, आँखी मूंदे हे। ओतकी जुवार लखन लाल कहे लगे, माँ, ये कपड़ा ज्यों त्यों माड़ जाय किहिस, वो तो देवी हे, छे कोरी जुगती मोहनी के निवास। हाँ, ज्यों त्यों माड़ गे कपड़ा ह गा। ले न बाबा, कपड़ा ल बता, कथे, तुम्हर आँखी बटन हे, वो ये तो माड़े हे कपड़ा। घुसिया गे दिन, तोर आँखी बटन दुखही, कइसे नइ देखे? अब देखे नहीं, हम त मार डारे, नइ रिहिसे। रति तत पाती बिचारी। कइसे? का करे, अब संकल्प होगे, पानी धरिस अउ चल दिस। शिव जी अभिषेक करे लग गे, लखन लाल, मोर काम पूरा होगे कहि। कइसे? ये मन आइन, कपड़ा लत्ता पहिरिन, अउ आके बबा ल कहे लग गे, हाँ बबा, अभी त हमर छोटे बहिनी नी नाने हा, हे नी? आज भर अउ रुक जा, काली हमन नानबोन किहिस गा। लखन लाल कथे, मिल तो गे, न खाए के चिंता, न सुते के चिंता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे, कल ले आना। अब एमन सातों झन जात जात सोचे लग गे, हमन अपन पराने ल दे देबो, हे नी? त हमन मन के का महत्व हे? हमर रूख बनथन सोन्ना के रूख, रूख के खांधी बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे। त पेड़ के कीमत कब हे? फूल हे तब। अब गुलाब फूल लगाय, अब गुलाब फूल फूलही तब तो पेड़ के कीमत हे। कइसे? धुन कांटा ल कोच के रहे से। फूल फूलत तब वो पेड़ के कीमत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये फूले ल दे देबो त हमन मन के का हे? त एक काम करबो, कइसे? फुलबासन ल नाने बर नानबो, ओकर शरीर महकथे, ओकर नामे फुलबासन, सुगंध देथे, अउ ओला चिन्ह डारही, ये फुलबासन हे कहिके। त एक काम करबो, ओला गोबर ल चुपर देबो उनकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन ला सबो झन ला थोरे चिन्हे हे, झुलझुलहा के बेरा, कइसे? त हमन सातों झन में एको झन, हाँ, फुलबासन बनबो, अउ हमन ला थोरे राखे सकही देवी ला। ए, उसने कहिन, फुलबासन मानही, कते नइ मानही, चलो मनाबो। जा कहे लगे, बहिनी, बात अइसे अइसे हे, हमन फंस गे रहेन यहाँ। अउ तोला साधु दाग दे देन, हमन नइ जान दई साधु माधु बर कहा। अरे, तोला नइ भेजन कहिके त उपाय बनाथन बहिनी। तोर शरीर ह महकथे, तोर नाम फुलबासन हे। तब तोला आज भर गोबर ल चुपर देबोन बहिनी। तार दई हम नइ चुपरन, 1 घंटा बर बहिनी। अउ हमन मेकअप करके जाबोन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सही मोला गोबर ल घोर दिन 3 बजे रात के, अउ बटबट ले चुपरा दिन गा। हे नी? सुगंध ह दब गे गोबर में, अउ तोपा गे गोबर ह महकत। अंदर ओकर खुशबू दब गे। हे नी? अब ये मन, ओ मन माने सेंट छिटी। क्या चल रहा है? फाग चल रहा है। सत बहिनी मन, ये बात ल तो देवी जानत हे। छे कोरी जुगती मोहनी। लखन लाल माला जाप करत हे, तेकर कान में बतात हे, लखन लाल, हाँ, ओमन तैयार होथे बेटा, अउ तोर संग छल करत हे। कइसे? हाँ, छल करत हे, फुलबासन ल नाने बर नानत हे, लेकिन तोर से छल करत हे। का छल? कथे गोबर ल चुपरत हे। कइसे? फुलबासन ल। तब लखन लाल कथे, माँ, सत बहिनी अउ फुलबासन में का अंतर हे? हाँ, त फुलबासन के अंदर महकत हे, ऊपर ह बस्सात हे कहिस। गोबर ल चुपर दे हे त। फुलबासन के अंदर महकत हे, ऊपर ह बस्सात। हाँ, अब ये सत बहिनी मन के ऊपर ह महकत हे, तरी बस्सात हे करके। एकर में छल कपट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर के बस्सौना ल देख के तिरस्कार करबे ना, तोर जीवन बस्सा जाही। अउ ऊपर के ममहाती ल देख के स्वीकार करबे, त जीवन बिगड़ही, हे नी? हव, ऊपर के बस्सौना ल देख के स्वीकार करबे, त तोर जीवन महक जाही बेटा। हव, गोबर चुपरे ती हरे, अइसे कहि दिस गा, लखन लाल तो सब ल जान डारे। आँखी ल मूंदे हे, माला जाप करत हे, सातों झन आइन। हव, अउ फुलबासन गोबर चुपरे ते, त फुलबासन ल पाछू म राख दे, ओ धर खुसा, आघू म झन रह, हमन साते झन आए हन, कहि कबो न, ओला लुका दे, त अउ रहा एक झन मंझली ते कथे, उसने झन कहा रे, साधु मन आँखी ल मूंदथे, तहन सब ल जान डारथे। ई ठा टोकथा दुखई कइसो। खुसरे रहे दा, पाछू डहर खड़े फुलबासन। एमन सातों झन खड़े होइन, अउ कहे लग गे, "बाबा, हमन एक झन ल छोड़े हन, अउ फुलबासन ल नाने हन। हमन हाथ उठा के तोला नइ देन। हाँ, ते उठा के लेग जा," कथे फुलबासन ने तेला। अइसे किहिस नी, तब लखन लाल तो सब ल जानत हे। लखन लाल कथे, "साते झन आए हो?" हव, अउ गोबर चुपरे हे ते कती हे किहिस गा। आँखी ल मूंदे छे, त एक झन रहय त कथे, "देखे, आँखी ल मूंदथे तहन जान डारथे बहिनी," कहा। वो काक सेती जानत तेला वो जानही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे निकल बहिनी, ये तो जान डारिस या। त कथे फुलबासन तेला चुनौती कर लेते। त शिव जी माला दे रहय वो, ए दे, अउ माला दे हे तेला, हाँ, मंत्र जाप करिस गा, हे भोलेनाथ, असली फुलबासन होही तेकरे गला में माला ह पड़ जाय, वो माला उड़त हे, सन, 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 सन। त सत बहिनी मन डहर ले नहकत जाय, "हाँ, मोरे माँ का, तोरे माँ ही दुखई, ते फुलबासन हस।" वो गोबर चुपरे रहय, तेकरे गला म जाय, एक घांव डारी, फेर निकाल दी, थू बद्दा हे, हमर में गिरत रहिथे। फेर जा, फेर निकाल डारी, सात घांव निकालिन, सात घांव ओकरे गला म जयमाला परिस गा, हे नी? अउ, अउ, अउ कर कथे, देख, सात जनम के रिश्ता होथे, अउ माला जेकर गला म परे हे, वो फुलबासन होय, चाहे झन होय, ओला देव किहिस गा, उही त असली फुलबासन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल, फुलबासन ल देव किहिस, तब का करे बहिनी, हमन हारिच गेन या। जा, हाँ, गोबर ल धो दा, जइसे गोबर ल धोइस हे, कनिहा का चुंदी, गोरी नारी, ता मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। शहर मन में, हमर गंवई गांव नहीं हे, शहर मन, यहाँ भांवर काट डारथे, यहाँ दे। हम देखे हन तेला कहत हन भाई, ते रायपुर में जा ना, आधा रात के रेंगत रही, हम खाना खा लिए, नहीं खाई, दुखई, आधा रात हो गई। कइसे? वो डोकरी मन मेकअप करथे, भांवर काट डारथे। ई फबही ते, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले मुड़ देथे। अब मुड़ दिस, मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। अब एला रंगाई त रंगाई जी नहीं जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे हो? हाँ, हमर ले ही। अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे। उसने देखथो, कहि देथो, "वो देव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नहीं कहत गा, मेकअप मत करो कहिके। वो मेकअपे करे बर हे। कइसे? फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? तो फेर से तेकर हिसाब से तेह मेकअप कर। हाँ, जोरदार फबे हे बहिनी, तेकर नाम मेकअप। अब बीबीटा कारी हे, अब गुलाबी पोत दिही त लहू चूके सही नहीं दिखही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर, तब वो फबथे। हाँ, घाव सुंदर फबे बहिनी, अपन रूपी भोजन, अपन रूपी सिंगार, दूसरा के मन भा जाय तेकर नाम सिंगार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो। अति सुंदरी, लक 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 रूप बरत हे। फुलबासन ला देखिन तहन बहिनी मन रोए लगे, बहिनी, आज तोला साधु दे देन बहिनी, कोनो राजा घर जाते त राज रानी बनते बहिनी, हमन का करन नोनी रे। आहा, कहा। बहुत सुंदर बहिनी हे, वो साधु देथे, हे नी? आज तोला भीख मंगा ल दे देन बहिनी, घेरी बेरी भीख मंगा किहिस नहीं, वो तो सों सों वाला हे ददा लखन लाल। ओला क्रोध मत करबे कहे रहा हे गा। अच्छा, मोला भीख मंगा मत बोलो, त कोनो देश के राजा आते हैं, बड़ भारी भीख मंगा नहीं होते। ये गांव लोग गांव झोला धर के जाबे, ज्यादा होई तो झोला धराबे हमर बहिनी ला। कोनो देश के राजा अइसे किहिस गा, भीख मंगा गा तर के, अउ घेरी बेरी उसने किहिस नी, लखन लाल घुसिया गे गा। मोला भीख मंगा समझथो, मैं कोन हों कहिके दाढ़ी हेर दिस। डुप्लीकेट, एला, मोला झन देखो, असली मोर। कई झन मोला देखथे, यहू हेरही का दई। मोर असली वाला हे भाई, वो नकली बने भी तब हेर दिस वो लखन लाल। अउ लखन लाल हेरी दाढ़ी नहीं, कतका सुंदर गा लखन लाल। हाँ। फुलबासन कन्या के सटर चटक, अई, ये तो बड़ सुंदर हे दई। एला साधु ए कहत रही। कइसे? ये तो कोनो देश के राजकुमार। अइसे कहिके मोहा गे गा, ओला वो देखत हे, ओला वो देखत हे। आँखी आँखी हो गे चार, दोनों हो गे प्यार, अउ का बात। लखन लाल फुलबासन ला देखत हे अउ फुलबासन ह लखन लाल ला देखत हे। तब नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे। नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो मनवा मा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं, नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल देख के मुग्ध हो गे। अब ये दाढ़ी हेरिस नहीं, साधु रूप ल मत त्याग के कहिस शिव जी। का करे? क्रोध में साधु रूप ल त्याग दिस। क्रोध मत करबे कहिस त वहू बिगड़ गे। हे नी? फुलबासन कन्या मोहा गे जरूर, लेकिन सत बहिनी मन क्रोध हो गे, अरे, ते छल करके साधु बन के हमर बहिनी लेगबे, कइसे लेगबे तेला हमन देखथन कि। फुलबासन कथे, तुमन दान दे, तू दुखही धरा, हमन साधु ल देहन, इसने थोरे देहन, दाढ़ी हेरत हे। कइसे? क्रोध हो गे, अब ये फुलबासन ल कइसे लेगबे तेला हमन देखथन। बड़े बड़े वीर रहिन, जेकर प्राण नहीं बाँची, हे नी? तब तो साल केंवरा ल आवाज लगाए लगे सत बहिनी मन, हे पिताश्री, हे पिताश्री, अउ तुरा चले आ, तुरा चले।